अजो के दौर जूं मायूं अॼु अवल उथी असुर जो थियूं पिंडीअ ते पहुचनि रातो की मानी रुखी पयूं रहड़नि जा गुड़ गुंधण कनि जा धवरो धिंग भञनि पालो करे पिंडीअ खे जूं ऊंधो करे उछलनि पालो करे पिंडीअ खे जूं ऊंधो करे उछलनि 12 महीने बुहारीअ खे वेझो की न वञनि हथुनि लाइनि हंध खे भली सवड़ियूं पियूं त सड़नि गाह हुजनि गाबनि खे भली पाॾा पुछ पवनि लामन हुजनि लेलनि खे भली ॿकर ॿेकियूं कनि ॾही महमे त मुड़ुस खे जूं मिशन ते मोकिलनि कोसो वठो कंध ते आंदो अधे जन जंड वियासीं जेकियूं कोसो वठो कंध ते आंदो अधे जन वरी पहरी मानी पचाए जूं पंहिंजा पेट भरनि मेरा कपिड़ा मूड़ी ॿधी जूं माइटनि ॾे मुंहिंजनि अमड़ खे चइजो धोई मोकिले मां चाकू कान आहियां थोरे डंडी हुते घुमंदी मेरा कपिड़ा मूड़ी ॿधी जूं माइटनि ॾे त मुंहिंजनि इहे निशान निभागनि जा मथां सदोरियूं पाण ॾे सम्झनि अञा बि आहिनि जीअरियूं हिन जहान ॿिए फ़क़ीर चए थो तूं सभु ॻणे वई का भली त टारे हा न चई हा आहे उहा भली चई कीअं चई अवल उथी असुर जो थियूं कलमूं पाक पढ़नि अवल उथी असुर जो थियूं कलमूं पाक पढ़नि चाल चङी चकीअ ते पियूं ज़ाहिर ज़िक्र कनि रहमतूं रब रसूल जी पियूं उन ई वेल वसनि तिरे खां अॻु पीहीं वरी ॾाहियूं ॾुधो गॾनि कपिड़ो ॾेई कुनीअ ते पियूं अङण ओजारनि थांव सभु थानी खां गॾु सांजण ते संभरनि मानी करे महिल सां खाराए ख़ुशि कनि वरी कुड़मियाणियूं कमनि वारनि ॾे खणी खाज हलनि वरी पुट या मुड़ुस या को हुनजो भाउ कम ते हर ते हूंदो वरी ताम ठाहे मथे ते रखी वरी ओॾहीं हलंदी कुड़मियाणियूं कमनि वारनि ॾे खणी खाज हलनि खाराए तन खे ख़ैर सां वरी गुंधण पयूं ॻोल्हनि ग्वार फरियूं तूरियूं मेहा मोक मिलनि खणी अची खारियूं भरे रंधिणे में त रखनि ॾींहं मानी ॿोड़ सां राचा खीर ॾियनि भला विछाए भातनि खे हंध ॾियनि हथनि घणियूं हुजनि घर में त बि ॿाड़ो की न ॿोलनि लफ़्ज़ तनी जा लाखीना लोढ़े ॿार न हुजनि रहमतूं उन जे रब रसूल जूं पयूं उन ई वेल वसनि अदा इन्हनि माइनि हा तन खे हिदायत तन खे हीरागल हिदायत चवे ॾहूं त ॾिजनि अहिड़नि अहमालनि हूंदनि जाइ जन्नत में इहे सदोरियूं मायूं हो निभागियूं मां पर वरी हिन दौर ते अॼु पुट पीउ खे छा था सम्झनि अॼु पुट पीउ खे चवे चरियो थो बेअदब पुछड़ो वते खरियो थो बाक़ी ज़ाल सां तंहिंजी ॿधी आहे कजे छा भाऊ इहो 15वीं सदी आहे चवे जेको सच सभु सफ़ारदी आहे पीउ जी पुठी उघाड़ी त पुट मोबाइल धारी आहे सॼो ॾींहुं कन ते वरी बरनि में बहारी आहे माउ खां वधि तंहिंखे ज़ाल प्यारी आहे ज़ाल ॾांहुं ज़रो ज़ाया न करे बाक़ी जे अमड़ कमु चए त पोइ कननि ते कंदी आहे पोइ चवंदो अॼु ॻाल्हि विसरी वई बाक़ी सुभाणे वाइदो आहे वठूं कजे छा भाऊ इहा 15वीं सदी आहे हिन डिश बि छॾियो आहे मुल्क जो कमु लाहे चोलो गोॾनि ते त पातल पतलू न आहे रखियो मोबाइल कन ते 12 पई नंबर मिलाए ख़बर न आहे त अॻियूं अधु हलाए अधी हलाए कंहिंसां थी ॻाल्हाए अदा भलाए कंहिंसां थी ॻाल्हाए कजे छा भाऊ इहा बि 15वीं सदी आहे अॼु बिना पैसनि वणे कोन थो खणी सॻो भाउ हुजे पैसनि वारो प्यारो थो लॻे तोड़े खणी अॻियूं कारो कांउ हुजे मिट्री बि उन सां कबी जंहिंसां औरत जो चाह हुजे कुझु केर बि कोन थो बसि इहा लाइन सिधी आहे कजे छा भाऊ इहा बि 15वीं सदी आहे हिकिड़ी माई माइटनि में ही ॿी परिणियो आहे उहो पिने टुकर पाड़े मों ही घोटु बणियो आहे हया जो तंहिंजे हथ में नको कणो आहे ॾही गिला अॻी ज़ाल त चवंदो इहा सफ़ा रदी आहे कजे छा भाऊ इहा 15वीं सदी आहे अॻे शिरल मानी मिलंदी मखण सां हाणे आहे चांहि जी प्याली तॾहिं त इहे इंजन फैल आहे जो तेल मिलेसि थो जाली हण किक त खड़के थी खाली रखियल पुठनि ते सखणी गदी आहे कजे छा भाऊ इहा बि 15वीं सदी आहे आयसि दोस्त पंधड़ो करे कंहिं दिस खां घणो चई घर वारी खे उथी कान दिशदा हाणे फिरे पाण पियो चुल्ह खे जॾहिं वयसि ॻाल्हि वस खां पोइ जवान ॻऊं जे वञी गॾ हेॾो थी आहे कजे छा भाऊ इहो 15वीं सदी आहे इलाही वक़्त सच चइबो कंहिंखे वणे न वणे सच चवणु शहादत आहे मूं ॾिठी आहे ॻाल्हि ॻणे सिर त मुंहिंजो हाज़ुर आहे भली को त लुणे अदा खुटल हयाती बि कंहिंजी न वधी आहे कजे छा भाऊ इहा 15वीं सदी आहे चवे जेको सच सो सफ़ा रदी आहे ॾींदियूं त साले फ़क़ीर खे मायूं कारियूं